ए बाबू नवीनवा रे मारे कथी चर चर कहले रहल आदमी बड़ा के बिगड़ रेडी बोला कथी कही तारा दवाइया न ले आ देला बाबा बेसी दवाई खाइला से साइड इफेक्ट नु करल है खराबी करता खोकिया नु बड़ा लगैता बाबा ठीक नु हवा बड़ बुजुर्ग दूरा पर खोखले नु तो दूरा के शोभा बढ़ल है बाबा हम तो कहत रहलियो तो खोखी और बढ़ जाई तो बहुत बढ़िया रहला न रे देखो बाबा ये खोखियों से बहुत बड़ा का फायदा है कैसे रात में चोर और घर में न ढुकता देखा रात बेरा चोर आता हो आ तू खोखबा तो चोरवा भाग जाता कहता कि एकरा घर में आदमी जाग लइले बा और कस के खोखू की अड़ोसियो पड़ोसियो घर में न ढुकते चोर ठीक है तो खोखिया के दवाइया ना ले आ दे बनू तो है ठेहुन से नानू चला सुवालो तैका दूर चल ले बनू तो बड़ा दुखाए लगता वा तैका दूर चलनू लेवाला हाँ तैका दूर चल ले तैयाब कथी चांद पर जाएवा पोता बाड़े की छोटा बाड़े रे मरियो जाती तो ठीक रहला का हो बाबा हो काहे लेखा बोले तारा हो मरे तो पहिल की माल सब हो बाबा तू मर जाबा तो केकरा बूढ़ा पिसिन के ढेउआ से हमने बाले बच्चे गुलछड़ा उड़ाए बाबा 6 महीना आवरी रुक जा कर्जावा सह जाई मर जाई बाबा तू मर जाबा नु तो तोहर श्राद्ध के भोज इतना बड़का करम कि 10 गांव के लोग के खियावते खियावते छेरिया पकड़वा दे हमर नाव ली नाव आ तोहरो नाव चलता देखिए कितना बड़का भोज करम मर जाम तो हम भोजवा देखे अबै ना हो बाबा कौवा बन के ना अब ना अरे जीते जी एगो दवाई किन के ना देता रे मरला के बाद में पूरी जिलेबी रसगुल्ला के भोज तो नहीं करबे ना अरे तोनी ऐसन बेटा पोता के ना पक्का अंक पाड़े मर जाई तो शैम्पू लगावा हाई कर हाउ कर जीता जी में एगो दवाई ना किनाई तो तोने से ए मर दे तोरा दवाई किन के दे हम खाएला तो कएगो लोग देखियो आ भोज करम तो 10 गो 20 गो गांव के लोग देखी तो कहे कि हाँ बड़ी खियाला या भोज कैले रहलै अरे काहे तोहनी भुला जाला कि हमरे नाव से 2-4 गांव के लोग तोहनी के चिन्ह लौ ए बड़ा खनगर ना हो छेदन छिहा तारा साला केनहू जाइले तो सब लोग कहले छेदना के पोता जाई त छेदना के पोता जाई हाँ कहन ले तू लइका रह तो जब ले तोहर दाई या हम तोहर मुंह न देखी ताले हमनी के भात न घोटाए आज के दिन में तू काहे नहीं बोला पे तैका तोरा कुछ हो जाए तो हमनी घर से बाहर ना जाई कहीं हम लइका कुछ हो ना जाए नून रोटी खा खा के जमीन जोड़ ली कि हमनी के जौन हालत बा हमनी के बेटा पोता कोई से ना होके तो हनी वाला जमीन जोड़ के रख ली चाहती तो हमनियो गुलछरा उड़ा के दे वो सब उड़ा दे रहती जमीन वो सब बेच ले रहती कि ना बाबा हो हमरा से बहुत बड़ा गलती हो गेल अरे बाबू गलती है ना महा गलती कराई थी आजकल के तू है ना सब लइकवा सा अरे बेटा पत्तो से लेके पोता कोनो भाई नानू देवल बड़ बुजुर्ग के बाबा हमरा माफ कर दो बाबा तोनी माफी के लायक ना ने बड़े तोरा के माफ ना करबो हम बाबा तोरे पोता नु बाड़िया हो गलती हुई तो माफ ना करबा तोरा के माफ करबो ये एगो शर्त पर कह ना तू जथी कहबा बाबा तथी करेला तैयारी बाड़ी तो नानी से मंगा देबे तब क्या बात बोली तरह पानी एगो बाकी रहता है जुआ मंगवा दे कहबो नाना के हां बाबू मत तू हमर लइका पैगा तोनी बात हम केकरा सहारे जी हम कई दिन के जिंदगी बा वाह पता तुर के ले लियो 20 रुपया दा ना दुगो गोल का हो खबाई ऐसे बोली तरह हो ना ना तो दाई गेलो 20 गज तब 20वां में ना पड़ले 20 गज 15 में तथे की करी देरी ओही में से पेड़ा ले आइलो जा खा लिया हां हां जा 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 बाबू बाबू हम आवा राजा